भाभी, भाभी, रोटी लिए। ले देवर रोटी। भाभी, के बात, लस्सी कोन्या के आज? लस्सी? ना देवर, कल मावस थी, आज तो काकी और कभी ना मिले लस्सी। अच्छा। हाँ। ए मिलेगी क्यों ना? म्हारै लासी की कमी सै? तू गई ए कोनी ल्याण, सारा गाम लासी ले जाण लाग रह्या, इसनै ना मिलेगी। के बात काकी, कल मावस की खीर ना बनाई के? ए कितनी खीर बणै सै म्हारै, दो माणस सां। आ फेर तेरा काका तो इतनी खावै भी कोनी, न्यू है सूण की बनाणी पड़ै। देवते भला मानै, कुणबा खीर खावै, न्यू कह्या करै। अर ना लासी तो भतेरी थी। मैं तो न्यू ए जाणी अक आज ना होगी लासी, जब ए ना आई, ना तो हमनै खुद नै बिना लासी रोटी ना भावै। हाँ, तन्नै ना भावै लासी बिना रोटी, फेर ल्या के देणी ए हो। जा घाल ल्या, इतनै बात मारैगी, इतनै छोरा रोटी खा लेगा। ठीक सै, ल्याऊं सूं। ल्या के देणी ए हो इनकै तो आगै। अरे या कित लासी प्यावै थी, वो तो मेरे ही ध्यान आगी। मखा युग का जाण का टेम हो रह्या अर लासी लेण कोई आया ना। रोटी लासी बिना खावै कोनी वो छोरा। मन्नै सोची तू ए चाल लासी लेगे नै। तन्नै बेरा सै काकी? अरे बेटा, मन्नै तू अपणी कोख तै पैदा ए ना कर राख्या, बाकी सब तै घणा ख्याल तेरा मैं राखूं सूं। अच्छा। और मैं तो ध्यान राखूं सूं, फेर जिन्नै राखणा चाहिए वो तो ना राखदे। के मतलब काकी? मतलब के हो था, इन्नै राखणा चाहिए ध्यान तेरे भाई भाभी नै, काम तो करै इनके, पीछले के भी तो धरदे होंगे। मैं के कहूँ भाई, खैर। ले देवर लासी। ठीक सै, मैं तो जा सूं, डोली घरां दे आइए, तड़कै राख दूंगी, कोडे पर ले आइए चाहे। ठीक सै काकी। कित धक्के खांदी हांडै है, कदे घरां भी टिक जाया कर। के सै घरां? तू रहवै सै घरां? सारा दिन हांडे जा, आप तो मन्नै कहवै है। तू घणी मत ना बोलै, ना बणा दूंगा सरपंचनी तन्नै। हाँ, बणा देगा, आप तक मैं बण्या ना, मन्नै बणा देगा प्रधानमंत्री हो। अरे तू छो मत ना ठावै मेरै। अच्छा सुण, किमे काम गई थी मैं, बिना काम ना हांडूं। के काम गई थी? लासी देण गई थी। ओ, बहुत बड़ा काम कर आई। किसकै देण गई थी? यू खातर देण गई थी लासी। क्यों, वे आप ना ले जा सकते? घणे बड़े हो गए वे। वा बात ना है, छोरे का ख्याल राखणा पड़ै, बड्डा छोटा के मतलब होता। तू पागल सै के? वे म्हारा कितना ख्याल राखैं सैं, तेरा दिमाग खराब हो लिया लागै है। दिमाग खराब कोन्या, सही चल रहा है। जिब्बे तो यो काम करणा है, तू समझता कोनी। मेरै तो किमे समझ में आता ना, तू के करण लाग रही है। तू रोटी घाल ल्या जा। ठीक सै, ल्याऊं सूं, रोटियां तई रही है सीमित बस। चलो भाई। हाँ भाई। तो एक काम करिए, ले, ये दवाई लिए, इस पै लिख राखी है। दवाई? किसकी दवाई? अरे कीड़ा की है, खेत में छिड़कणी है, वो ज्वार खराब होगी सारी। ठीक सै। ठीक सै, पीसे तो होंगे ना? हाँ, पीसा सैं। ठीक सै तो। ठीक। ले युग। ले भाभी। ठीक सै भाई, मैं चालूं। ठीक सै भाई। अरे म्हारी भी घाल दे रोटी राटी। हाँ, हाँ, ईब घालूंगी। ईब तक तो युग की तैयारी में लाग रही थी। अरे म्हारा भी ख्याल रख लिया करै। आपनै किते बाहर जाणा सै, उसनै तो ड्यूटी पै वार होवै थी। ओहो, म्हारले खेत आले काम नै तू काम में ना मान रही, यो भी नौकरी बरगा काम सै। हाँ, मानूं सूं नौकरी बरगा काम सै, पर खेतां का काम में टाइम की पाबंदी तो ना होंदी। उसनै तो बेचारे नै सुबह सुबह टाइम तै पूजणा हो सै। चलो ठीक सै, आप बैठो, मैं घाल के ल्याऊं सूं रोटी। ठीक सै, ले घाल ल्या। म्हारे भाई नै म्हारे गैल तो अच्छी करी ना कदे, अर तू इनका ख्याल राखण लाग रही है। जिब्बे तो करणी पड़ै है हमनै, उननै अच्छी ना करी जिब्बे तो। के मतलब है? मतलब सारी बात समझाणी पड़ेगी। तो समझा दे। मतलब हम सुख तै ना रहे तो उननै सुख तै क्यों रहण द्यां? क्यूकर? क्यूकर के, सच्चे पड़ोसी का यो ही फर्ज बणै सै अक अपणे पड़ोसी नै चैन तै सांस ना लेण दे। अच्छा। ओ, तेरे किमे पल्लै पड़ै सै के ना? युग का ख्याल मैं राखूंगी, जब तो उसनै बेरा पाटैगा अक उसके भाई भाभी उसका ख्याल ना राखते। हमनै तो बीज बोणा सै, बाकी काम तो उन्हें का सै। बहुत गहरी सोच राखै है तू तो। तो तू भी सोच ले किमे, अक सारा काम मन्नै ही करणा पड़ेगा। सोच ली। के सोच ली? बस तू देखती जा। अरे जनक। राम राम काका, आजा। राम राम। और ठीक ठाक सै? ठीक ठाक सां, थाम सुणाओ। बस भाई बढ़िया, मैं तो न्यू ही आ गया था। और बता, काम धंधा ठीक चाल रहा है? काम धंधा ठीक चाल रहा है काका, लाग रहे हैं खेती बाड़ी का, कपास बोई ही इब तो। चलो भाई, किमे तो गुजारा खातर करणा ही पड़ेगा। हाँ, देखो राम की सा कौन दे, या गर्मी भी कसूती पड़न लाग गी, पापड़ी जमा इब तो। और बताओ। बस भाई, मैं तो न्यू कहूँ था। हाँ। इस युग का भी किमे राह बांध यार। युग का? के राह बांधां काका? अरे कितनी उम्र का हो गया यो, अर नौकरी भी लाग गया इब तो। इसका कितै अच्छी सी जगह रिश्ता करवा दे। ओ काका, करवा देंगे। इब्बे खेलण खाण के दिन सै, खेलण दे। भाई खा खेल लिया घणे दिन, और कितने ही दिन बाट देखेगा? बाळक सै काका, अरे इब्बे जिम्मेदारियां के दिन ना आए सै। जिम्मेदारियां का तो बेरा ना भाई, ब्याह की तो उम्र पूरी हो रही है। फिर वो इब करवाणा तो ना चाहता, किसका ब्याह कर दूं मैं? अरे बावळे, वो अपणे मुंह तै थोड़े कहवेगा, तन्नै सोचणी पड़ेगी या बात। सोचांगे काका किमे। सोच लिए भाई, इब्बे तो टेम सै, कदे काल नै कोई दिक्कत बण जाए। के दिक्कत काका? अरे घर में जवान बहू सै। किसी बात कर रहे हो काका आप? भाई के करूं, जमाने नै देख के करणी पड़ रही है ना, मन्नै तो के दिक्कत थी। इसी उसी कोई बात ना है काका, मन्नै दोनों पे विश्वास है। ठीक सै भाई, विश्वास सै तो मेरा फर्ज था समझावण का, मन्नै समझा दिया। अर तू भोळा था, ज्यांतै मन्नै तेरे ताहीं कह दी, बाकी तेरी मर्जी भाई। अरे युग। हाँ काकी। आजा। के बात होगी? अरे एक बार भीतर आ, मन्नै काम है तेरे तै। किमे बात भी होगी काकी? अरे आ जा, कदे काकी धोरै भी बैठ के बतला लिया कर, इसा के जुल्म हो गया? ए काकी, के बताऊं, बस टेम इसा ए ना मिलता। घर तै ड्यूटी और ड्यूटी तै घर। टेम इसा ए लाग्गै सब नै, आ जा। अरे आ जा, बैठ। काकी, बैठ गया। न्यू बता, दूध ल्या दूं के? ना, रहने दे काकी, चाय का टेम हो रहा है, चाय पीऊंगा घर जाके। अरे के चाह चाह, इस उम्र में घणी चाह अच्छी कोनी होवै। देखिए, देही का के हाल कर राख्या सै। कमाए कमाए जा सै, किमे खा भी लिया कर। असल में इसा ए देंदी होगी वा। ए काकी, खावण नै तो खूब खाऊं सूं, अर इसी कोई बात ना है। रे भाई, तू भोळा सै, भोळा ही रहोगा। आजकल आली लुगाइयां नै जाणदा कोनी, उन्नै कमाई तै मतलब सै, खुआण तै मतलब कोन्या। किसी बात करो काकी? अरे खैर कोई बात ना, मैं तो बताऊं थी। रुक तू, मैं दूध ल्याऊं सूं। ना ना काकी, रहण दो, इब मेरा जी ना कर रहा दूध पीण का, घरां जाऊं हूँ मैं। थोड़ा पी लेंदा। ना, रहण दे बस। इसा तो रोज तू आवे कोनी। ना ना, चालूं हूँ मैं। सुणै सै के? हाँ। चाह बना ले नै थोड़ी सी। युग नै आ लेने दो, फिर कट्ठी बना दूंगी। के बात होगी? कुछ ना, थोड़ा सिर में दर्द हो रहा है, चाह पीने का मन कर रहा था। थोड़ी देर और रुक जाओ, युग आण नै हो रहा सै। ठीक सै, तेरा जी करे जब बना लिए। ले पाणी। ले भाभी। चा बना दूं? बना दो। अच्छा, इतनी देर क्यां में लगा दी? कित रह गया था? बहुत देर होगी बाट देखदे ने। ए भाभी, वा रोशनी काकी ने रोक लिया था, न्यू बोली दूध पी ले। फेर पी आ बार दूध, काकी कद कद बरसै सै। मेरे खातर तो बरसै है। अच्छा, या बात सै। फेर दो बूंद म्हारे कानी भी गिरवा दे यार, म्हारा भी हो जा यार भला। जी सुणो हो के? उठ जाओ, लो चा पी लो। ओहो, बड़ी जल्दी ले आई, मिल गया टेम ही भी। के मतलब? न्यू कुकर बोलो सो? मतलब के हो था? तू ही तो कहवै थी थोड़ी देर में बनाऊंगी। मन्नै तो न्यू ही कही थी, अक युग आ जा सै, फेर कट्ठी बना दूंगी। तम भी खामखा बात का बतंगड़ बनाण लाग रहे सो। हाँ, उस्से खातर है जरूरी पहल्यां, हम तो न्यू ही सां। अरे हमने कौन पूछै है, हम तो हांडां खेतां माटी खातां। किसी बात करो हो जी? बात के, मन्नै कही थी तेरे ती चा बना दे, मेरे सिर में दर्द हो रहा है, पर ना, तन्नै तो पहले उसते पियाणी जरूरी थी। के हो रहा सै आपके? इसी बात क्यों करो सो? किमे ना हो रहा, सही कहूँ हूँ। वो आता 2 घंटे पाछे, मैं इतना बाट देखता चा खातर। उसका आण का टेम हो रहा था, अर आज तो वो न्यू लेट हो गया, अर काकी ने रोक लिया था। खैर छोड़ो, आप चा पी लो, आराम हो जाएगा सिर में। आज गया कोन्या? भाई, आज थोड़ी तबीयत डाउन सै, ज्यांतै छुट्टी कर ली। अरे मन्नै वा दवाई मंगवाई थी, वा ना ल्याया? वा तो ध्यान ना रही भाई, किमे लिकड़िया भी, लेट सा था मैं काल। ध्यान कित रह सै तेरा? तन्नै बेरा कितनी जरूरी थी वा दवाई, छिड़कणी थी मन्नै आज। ना रही भाई ध्यान। तो न्यू करे, आज चल्या जा अर वा दवाई लिया। भाई, तबीयत ठीक कोन्या, ठीक होता तो छुट्टी क्यां खातर करता मैं? तो एक काम कर, तू अपणी भी ले आइए अर वा खेत आली भी ले आइए, जा चल्या जा। क्यों परेशान करो सो बेचारे ने, जब यो कहण लाग रहा सै ना इसकी तबीयत ठीक कोनी। आजा, तू और आजा, बन जा इसकी माती, चढ़ा ले इसने सिर पे। मैं न्यू कहूँ थी, आप ए चले जाओ, ले आओ दवाई, कर लेण दो इसने आराम। अच्छा, मैं चल्या जाऊं अर यो बाबूजी अड़ै आराम करेगा? देह खराब सै इसकी, आराम कर लेण दो। तन्नै बड़ा बेरा सै, मेरा काल का सिर में दर्द हो रहा, उसकी कोई फिक्र ना। हट। के हो गया भाभी भाई के? इनके भी काल का सिर में दर्द हो रहा सै। और हाँ युग, तू देख लिए, अगर तेरी तबीयत ठीक सी हो जा तो जाके अपने ले आइए, ना तो मन्नै पैसे दे दिए, मैं इन पे मंगवा लूंगी। अरे जनक, कित चाल्या? शहर जाऊं काका। के हो गया? वा दवाई ल्याऊं कीड़ा आली, जिब और खराब होण लाग रही सै। युग जाण लाग रहा यार, वो ल्या देता। उसतै कही थी काल, पर ल्याया ए ना। काम की बातां में कम ध्यान रहे है। इसी बात ना है काका, काम तो करे ही सै। काम तो करे ही सै, पर तेरे कहे का ना करता। के मतलब है? भाई तू भोला माणस सै, तेरे समझ में ना आवै ये बात। असल में भाई की शर्म करणी बाळक रहे ना रहे आजकल। ना ना, इसी बात कोन्या काका, अरे इसा कोन्या वो। चलो ठीक सै, इसा ना हो तो ये ठीक सै भाई। पर मन्नै एक बात बता, जब वो काल ना ल्याया तो आज ले आता? छुट्टी कर राखी है काका आज की उसने। क्यों, के हो गया? थोड़ी तबीयत सी खराब हो रही है। चलो ठीक सै भाई, मैं भी एक बार खेतां कानी होके आऊँ हूँ। ठीक सै काका। युग, क्या हो गया बेटा? काकी, आ जा। कुछ ना, थोड़ी तबीयत सी खराब हो रही थी। तबीयत खराब सै? अरे, तेरे तो बुखार सै, दवाई ली है कि ना? दवाई? हाँ, ली थी गोली। फिर आराम तो ना हो रहा बेटा, डॉक्टर कै दिखा आंदा। ना ना काकी, इसी कोई बात कोनी, दवाई लेके सोया हूँ, हो जाएगा आराम। नू ही देही थोड़ी गर्म हो रही होगी। अरे बावला ए सै तू, क्यां का बेरा सै कोनी, बुखार चढ़ रहा तेरे। वा कित गई सै? अरे नू बता, किमे खाया पिया सै कि नहीं? खाली पेटे सुत्या है? काकी, खाया तो कुछ ना सै इसा, बस चा बिस्कुट खाए थे। अरे चा बिस्कुट तै के हो था, रोटी क्यों ना खाई? बीमार तो हूँ, और ऊपर तै रोटी और कोनी खाई। रोटी खाणी थी, अक दी कोनी उसने? ना काकी, इसी कोई बात कोनी। भाभी तो कहवे थी, पर मन्ने भूख ना थी उस टाइम। अरे उस टाइम भूख ना थी तो बाद में भी बूझ सके थी वा। इतना ध्यान राखण का फर्ज कोनी उसका? ए काकी, ना रहा होगा ध्यान। हाँ, ध्यान क्यों रहो था उसने तेरा? के सोच सै उसने तेरी? अच्छा काकी, नू बता, तन्ने क्यूकर बेरा पाट्या अक मैं बीमार सूं? अरे के बताऊं, मेरे काल की उचाटी लाग रही सै, बेचैनी हो रही थी जमा। मेरे दिमाग में न्यू होगी किमे न किमे दिक्कत सै, अर वा पा ए गई। अच्छा। और के? तो न्यू बता, किमे खाओगा के? ल्याऊं के तेरे खातर किमे बना के? ना ना काकी, तू क्यों दुख पावे? मैं कह दूंगा भाभी तै, वा बना देगी किमे न किमे। अरे वा के बनाओगी? जब बनाना होंदा किमे तो बना नै ल्यांदी। 2 घंटे में तो भीतर तै लिकड़ ग्या होगी, भीतर ए बड़ी रह सै। कोई बात ना काकी, मैं कह दूंगा, बना देगी किमे, तू मत ना करे चिंता। देख ले भाई, तू कहवै सै तो, नहीं मैं बना ल्याऊंगी, अर जे कहंदा हो तो सुनाऊं दो चार। ना ना, रहने दे काकी। सब नै अपना स्वार्थ दिखे सै, माणस की तो कोई कदर ए ना। इन्नै न्यू कोनी दिखे कि छोरा बीमार सै, किमे रोटी टुक की पूछ ल्यां। इनका अपना ही पूरा ना होंदा, तेरा तो जिब करेंगे ना। ठीक सै भाई, मन्नै तेरी चिंता है, ज्यां तै आगी थी पूछण। कित जा रही थी भाभी? उठ गया? मैं तो उठ गया, पर तू कित जा रही थी? पड़ोस में ही गई थी, रामफल होर कानी। पड़ोस में गई थी, तन्ने देखना चाहिए ना, घरे माणस बीमार पड़्या है अर तू पड़ोसियां घूमे है। फेर तू सोवे था, मन्ने सोची इतने मैं रामफल होर कै जा आऊं, उसकी बहू नै घणी बै बुला ली थी मैं। सोऊं था तो तन्ने रोटी पाणी की थोड़ी फिक्र होनी चाहिए ना। ओहो, तू तो छोह में आ गया। अच्छा बता, के खाओगा? ल्या दे किमे सै तो। खरबूजा धरया सै, ल्या दूं? ल्या दे। फेर किमे असर होया बातां का? मीठा जहर सै, आस्ता आस्ता असर होगा। अच्छा। हाँ, एक बात बता, मैं किमे करे जाऊंगी, तू भी किमे करेगा? अरे, तू मन्नै घाट समझ रही है के? तू युग नै पकड़ रही है ना, मैं जनक नै पकड़ रहा हूँ। अच्छा। और के तन्नै एकली नै छोड़ूं था? फिर तो जल्दी ही फैसला हो लेगा। देखांगे। वाह भाई वाह, बढ़िया सेवा पाणी चाल रही है। आ गए आप? हाँ, आ गया। अर तू के चाहवै है कि मैं घर नै ना आऊं? किसी बात करो सो आप? नू क्यों कह रहे सो? अच्छा, सही कहूँ सूं। मेरे ते तो कदे ना तन्नै खरबूज काट काट खुआए। के कहो भाई आप यो? तू तो बोलै ए मत ना। कदे कदे एक आधा काम कहूँ हूँ, वो मेरा करता ना, बेरा ना के बैर है मेरे ते। भाई, इसी कुछ बात ना सै। मन्नै सारा बेरा है, किसी बात सै, इतना शरीफ मत ना बणे। के हो रहा सै जी? आप ये किसी किसी बात करो सो? आंदे भड़कण लागे, आपनै बेरा भी सै के बोलण लाग रहे सो? तन्नै लागती होगी मेरी बात इसी उसी, इतना बावळा ना सूं जितना थम दोनों समझ रहे हो। भाई, मुंह संभाल के बोल, के कहण लाग रहा है? जो मुंह में आया वो बोल दिया बस। सही कहूँ हूँ, तन्नै चाहिए सारा में, तेरी गलत नीयत सै। बस भाई, मेरा मुंह मत ना खुलवावे। खोलिए, के खोलेगा? मैं बताऊं, थमनै भी बस मेरे पीसां तै मतलब सै, बाकी मैं किम्मे करूं, किते मरूं, थमनै कोई मतलब कोनी। युग, के कहण लाग रहा सै तू यो? साची कहूँ हूँ, और साची बात कड़वी लाग्या करे। देख लिया, सुन लिया, और कर ले सेवा पाणी, खुआ ले खरबूजे। देख, अपने मन में के जहर घोले बैठ्या म्हारे बारे में? मेरे मन में तो जहर ना भर रहा, पर जो साची बात सै वा बताई सै। तू फालतू मतना बोले। ना तो के करोगे भाई? हद हो ली है, अर मेरा माथा गरम हो लिया, बता दी है तेरे ती। कर ले, कर ले अपना माथा गरम, मैं भी देखूं के करेगा तू। अरे तू चुप हो जा, रुक जा, सही रहेगा, इस समय तेरा फायदा सै। के कर रह्या सो? आराम तै बतला ल्यो नै। हो रही आराम तै बात है, यो नू ना माने। इसतै घणी कर ली आराम ती बात है, इसका तो करणा ही पड़ेगा किमे। कर ले ना फिर, के करेगा, किसने रोक्या है? अरे के बात होगी, क्यों रोला कर रहे हो? देख ले काका इसने, यो भी सामी बोलण लाग गया। अरे तन्ने किमे कही होगी, न्यू तो सामी बोलणिया कोनी यो। हाँ, मैं के कहूँ था, इसके लक्षण ऐसे हैं। अरे लक्षण तो भाई थारे भी ठीक ना सै। पहला पूरी बात तो सुण ले, लाग री भाषण देण। हाँ भाई, के बात सै? हो रही सै पूरी बात काका, मेरा दिमाग खराब हो रहा सै। अरे न्यू ना करया करें भाई, शांति तै काम लिया करें। कोन्या लेणा काका शांति तै काम बिल्कुल भी। अरे भाई योगी, तू ही मान जा, यो फिर भी बड्डा है। क्यों? यो क्यों मान जा? के कमी सै छोरे में? अच्छा कमाण लाग रह्या, सारे काम करण लाग रह्या, अर फिर भी यो ही मान जा। वाए तो बात सै काकी। हाँ, इसका मतलब तो इन्हें की जीत रही। अरे थम रोला मतना करो भाई योगी, जै थारी ना बणे तो आपणे न्यारे हो जाओ। किसी बात करो सो काका आप? ए बेटी, सही कहूँ हूँ, बड्डे स्याणे सही कहा करते, राड़ तै बाड़ भली। ना ना काका, यो काम ना करां हम। तू क्यों ठेकेदारनी बणी सै? जो होवै सो होण दे, सही होवै है, अर काका सही कहे सै। देख भाई जनक, जै थारे याए मन में सै, तो टेक लियो अपणे न्यारे न्यारे भांडे भाई। युग भी पाछे हटणिया में ना सै, बेशक तै कर ले यो काम। क्यों भाई युग? मैं तो के बोलूं काकी, बोलणिये बोलेंगे जो बोलेंगे। बोल दिया रे इनने, और के, ये चाहवे हैं, कई दिन के हो रहे थे मन में। हाँ तो ठीक सै, जो इनके मन में सै वो कर लेंगा। हाँ, बहाना टोहवे थे। मन्ने कोई दिक्कत कोनी। ठीक सै तो फिर कर ल्यो भाई फैसला। ठीक सै तो इब लड़ो मतना, क्यों गाम ने तमाशे दिखाओ सो? न्यारे हो, गाम बस्या सै, राजी राजी कोनी सुलटा सकते यो काम? क्यों भाई, किमे दिक्कत हो ना तो मन्ने बता दिए बेटा। ठीक सै भाई जनक, दोनों भाई आराम तै बैठ के अपना हिसाब किताब कर ल्यो, अर जै कोई दिक्कत आवे तो मेरे ताईं बता दियो, ठीक सै? चल। जाऊं बेटा? ठीक सै काकी। हाँ, सोच ना करिए, जाऊं। ठीक। मेरी बात सुणो जी, यो काम आच्छा ना सै। फिर या बात तो उसने भी सोचनी चाहिए। के उसने सोचनी चाहिए? वो तो बाळक सै, आगी होगी दिमाग में कोई बात है, पर आप बाळक बुद्धि आळे काम क्यों कर रहे सो? आपने तो सोचनी चाहिए। वो ही ना सोचे तो मैं क्यों सोचूं? अर बाळक ना रह रह्या वो, ताम बढ़िया समझदार हो रह्या है। अर तू भी मेरे ती कहण लाग गई। जी मेरी बात मानो, मैं ना कहंदी, तड़कै समाज के कहवैगा, अक माँ बाप ना थे तो बड़े भाई ने ब्याह भी ना करया, नू ही न्यारा कर दिया। सारा गाम में आपकी थू थू होवेगी। बात ने समझण की कोशिश करो। मन्ने ठेका ले रखा है के सारे काम मैं ही करी जाऊं? और कौन करेगा? आप बड़े सो, और बहुत बेइज्जती होगी जै इब न्यारा कर दिया तो। एक बार उसने बराबर का हो लेण द्यो, फेर कर लियो तमने जो करणा सै। कहवै तो तू ठीक सै। ठीक सै फेर, मैं बुला के ल्याऊं सूं उसने, मना लियो और बैठ के बात कर लियो। हाँ ठीक सै, ले बोल ले। युग। हाँ, के बात सै? देख, मैं नू कहूँ थी, छो छो में कोई फैसला नहीं लेणा चाहिए, पहला अच्छी तरह सोच समझ ल्यो। के सोचणा है? जब थारी मर्जी अलग होण की है, तो मेरा के सोचणा है इसमें फिर? अरे सुण, मेरी बात तो सुण एक बार। सुण राखी है, मन्ने ना सुणनी किसे की भी। देख लिया, मैं कहूँ थी ना आप तई, इब ना मान्या वो, छो छो में चल्या गया बाहर। देख्या, करया ना तोड़। तन्ने के करया है? मन्ने कोशिश करी है जब होया था यो काम, तेरे एकले की बस का काम ना था यो। हाँ, हाँ, कोशिश है। मन्ने तेरे तै घणा काम करया सै। नू बता, दिमाग किसका चाल्या था? अरे जिसका भी चाल्या हो, पर मेरे काळजे में ये ठंडक सी पड़ रही है। इनके बाप ने म्हारे गेल्या बहुत बुरी करी थी, अरे हांडेंगे ना दोनों पाटे पाटे, जब आपस में खींचाताणी होवेगी, जब इनका समझ में आवेगी। यही तो बात सै, असली ठंडक तो जिब पड़ेगी, जब ये दोनों न्यारे न्यारे पाटेंगे। हाँ, तो इसमें के देर सै, यो शुभ काम तो तड़के ही हो जाएगा। आपां नै आपणला काम कर दिया ना, इसमें के बार लगेगी, तड़के ही देखिए तू छड़दम। हाँ, ये उनका तो लठ बाजेगा और आपां और चालांगे, उनके स्वाद लेणे सैं ना। इब्बे तो और तमाशे देखणे सैं, इब्बे तो लठ नहीं ठावेंगे आपस में, सिर फोड़ेंगे, इसा काम करवा देणा है इनका। बेरा तो जिब्बे पाटै इननै। हाँ, और। किसे गेल्यां दूसरे गेल्यां न्यू करया करे। बड़ी बुरी करी थी इनके बाप नै म्हारे गेल्यां। फिर जिसी करेंगे, इसी भरेंगे। उस तै भी बुरी करांगे। हाँ। अगले नै जिद्दे तो बेरा पाटै। फेर सोच ली योगी एक बार? सोच ली भाभी, इब तो कती पक्की सोच ली। और के सोचना है? हाँ भाई, हो गया के थारा हिसाब किताब? कर लिया होगा फैसला, कौन कित रहवैगा और कस रह रही है? कर लिया काकी फैसला तो। के फैसला करया भाई? फैसला यो करया काका, हम दोनों भाई रहांगे साथ और हिसाब लेवांगे थारे तै। के मतलब सै थारा? काकी, थमने इसा क्यों करया म्हारे गेल्यां? हमने? हमने के करया है? झूठ मतना बोलो काका, काल मैं थारे घर गया था ना, उस टाइम जो थम बात कर रहे थे, वे सारी सुन ली मैंने। अच्छा? हाँ भाई, ये सब इननै की चाल थी। काकी तो मन्नै भड़कावै थी अर काका तन्नै। सही कहे भाई, मेरे ती भी सारी बात काका नै सिखाई थी ये। मन्नै? मन्नै के कह दी रे? के कही के ना कही उसनै छोड़ो, इज्जत तै आड़े तै निकल जाओ बस। अरे मेरी बात तो सुणे। जब कोई सुणता ही ना तो क्यों ठाड़ कर रह्या सै? चाल अपणे घरां। भाई, मन्नै माफ कर दिए, मैं बेरा ना तेरे तै के के बोल गया। कोई ना भाई, गलती तो मेरे ती भी हुई है, मैं भी तेरे ती घणा ए बोल गया। गलती कौन से की ना सै, गलती तो सै फूट डालणियां की। वो तो शुक्र सै अक सही टाइम पे बेरा पाट गया। सही कहो सै भाभी। नहीं चला। देख किसी नुगरी लुगाई सै, घर का गेट खुला पड़्या है, चाहे कोई कुत्ता बड़ो, चाहे कोई डांगर बड़ो और चाहे कोई चोर बड़ो, क्यां की फिक्र कोनी नी, सारा दिन भीतर बड़ी रहेगी। सोनिया ए, ए सोनिया, बेरा कोनी के गाड़ राख्या भीतर। आए तन्नै सुणै कोनी के, रुक्के मार लिए। ए क्यां में बड़ी सै, सुणै कोनी? हाँ माँ जी। माँ जी की बच्ची, वो सारा घर चौपट खुला पड़्या अर तू भीतर बड़ के बैठ गई। कोई चोर उचक्का आ गया तो? तन्नै क्यां की फिक्र कोनी नी? माँ जी, मैं तो इब्बे आई थी। इब्बे आई थी? क्या करे थी भीतर? वो माँ जी। सारा दिन इस ढोबरे में बड़ी रह, और किमे काम कोनी तन्नै? काम तो सारा कर दिया माँ जी। आए, न्यू बता के देखे जा इस फोन में, मेरे तो समझ में कोनी आंदा यो। कुछ ना माँ जी, बस एक आधी खबर देख ल्यूँ हूँ। बणाऊं तन्नै खबरी, इसनै फूक दे अर काम कर ले, ना बणा दूंगी तन्नै अखबार आली। माँ जी, काम तो मैंने सारा निपटा दिया, और के करूँ? अच्छा, सारा काम कर लिया? हाँ माँ जी। तो न्यू कर, मेरे भड़क लाग रही सै, थोड़े पैर दाब दे, आजा। ठीक सै माँ जी। तावली डिग ले, तेरा भरोसा कोनी, कदे भीतर बड़ के फेर फोन देखण लाग जाएगी। मेरी जाणकारी में भी लिकड़या है, ये साची बता दे, मामला के है? जी, साची ए बताऊं हूँ। अरे, इतना बावला ना सूं मैं, ना इतनी बावली ये कंपनी है, अक घर बैठे माणस का फायदा करवा दें। किमे ना किमे तो झोल है। ना जी, कोई झोल नहीं सै। अरे तू साफ साफ बता, अपणा लगवाण में फायदा है कि दूसरां के? आप तो बड़े स्याणे माणस हो जी, जो तो इब आपनै साची बता ए द्यूं। अपणे लगवाण में कोई फायदा नहीं है, दूसरां के लगवाण में फायदा है इसमें। या होई ना फायदे आली बात। इब तू न्यू बता, इसमें फायदा के है? कमीशन है, कमीशन पे काम करां सां म्हे। तो इसमें गारंटी भी होती होगी किमे? गारंटी होती तो हम खुद ना लगवा लेते, दूसरा क्यों लगवाते? अच्छा, या बात भी बन सके है के? हाँ जी, मैं कहूँ सूं ना, कोई गारंटी नहीं सै। यो मामला सै। हाँ जी, यो मामला सै। अच्छा, फिर मैं चालूँ हूँ। आप तो जानकारी और रिश्तेदारी कनेक्शन में आ गए, और किसे ने देखांगे। अरे सुणे नै, मैं खुद ए तो ना लगवाऊँ ना, औरां का तो लगवा सकूँ हूँ। अच्छा। हाँ, खूब लगवा दूंगा, कोई ना कोई तो। पर मेरी एक शर्त सै। के शर्त सै जी? मन्ने भी कमीशन चाहिए, और वो भी बढ़िया आला। कमीशन? चलो बढ़िया सै, आपने मिल जाएगा, पर आप किसने फंसाओगे? अरे तू टेंशन मत ना ले, कोई ना कोई तो फंसाएगा। चलो ठीक सै तो जी, लाग जाओ फिर काम पे, चालूँ हूँ मैं आज तो। चल। आ गया रे? हाँ माँ, आ गया। बखत तै आ गया किमे आज तो? आज काम कम था थोड़ा, ज्यांतै बखत तै आ गया। अच्छा, कोई ना रे। ए सोनिया, ए पाणी ले आइए, युग आ गया। सारा दिन फोन में ही बड़ी रह सै। लो जी। थक ज्या सै सारा दिन। चा बना दूं आप खातर? बना दे, या बूझण की बात सै? अर एक कप मेरा भी बना ल्याइए, किमे सिर सा भड़कै सै। ठीक सै माँ जी। के बात होगी, उदास क्यां सै? उदास क्यों था माँ, नौकरी छूटेगी। नौकरी छूटेगी? क्यों, कोई नुकसान हो गया तेरे तै? मेरे तै के नुकसान हुआ था माँ, नुकसान तो न्यू ही हो रहा है। के मतलब बेटा? मतलब यो सै माँ, कंपनी घाटे में चाल रही सै। हैं। और घणे आदमी काढेगी, घणा की नौकरी छूटेगी, उस लिस्ट में मेरा भी नाम सै। अरे बेटा, तेरा लिस्ट में नाम कुकर आ गया? तन्ने तो 2-3 साल हो गए लाग गए नै। माँ, तू 2-3 साल आला ही बात करे है, कंपनी 10-10 साल आला नै काढण लाग रही है। अच्छा रे भाई, ये तो सही तो होण कोनी लाग रहा। के कर सकां माँ, पूरे देश का यो हाल सै। अरे युग, अरे सै के घरां? यो के करण आ रहा सै आज? बेरा ना बेटा, कदे आया ही कोनी घरां। आजा कृष्ण, कई दिन में चक्कर मारया। ए सोनिया, मूढ़ा ल्याइए कृष्ण खातर। हाँ रे, आज तो जल्दी आ गया। काका, जल्दी छुट्टी होगी थी आज, ज्यांतै जल्दी आ गया। बैठ जा। और बता भाई, काम धंधा किसा चाल रहा तेरा? के बताऊं काका, किसा भी ना चाल रहा, सारे किते मंदी आ रही है। अरे इन प्राइवेट नौकरियां तै अच्छा है कोई अपना धंधा सेट कर ले, इसा काम जो सारी उम्र काम आवे। हाँ ओ कृष्ण, कदे तन्ने भी करया इसा काम, सारी उम्र काम आण आला? ओहो भाभी, मन्ने के जरूरत सै काम धंधा करण की? ऊँ भी मैं तो एकला ही रहूँ हूँ, बढ़िया काम चल रहा है। एकला भी तू अपनी लछणिया सी रह रहा है। वा आपके बालकां लिए पीहर बैठी है अर तू आड़े गाल नापदा हांडे जा। भाभी, तन्ने तो उसकी सारी बातां बेरा है, अर फिर भी मेरे में कमी काढे है। मैं तो तन्ने ही कहूंगी, वा तो सै इसी, तू भी उसके गेल्या इसा ए हो रहा सै, घर क्यों ना बसा ले? माँ जी, चाय। काका ने दे। युग खातर और ल्या दे एक कप। ना, रहण दे बस, मैं ना पीऊँ। अरे पी ले। ना काका, गर्मी पहले ही बड़ा है। हाँ ओ कृष्ण, आज क्यूकर राह भूल गया? तू तो आया ही ना करे म्हारे। के आऊँ भाभी, घर में बोड़िया एकली रहवे है, अर यो युग ड्यूटी पर रहवे है पूरे दिन, मेरा आण का के मतलब? ओहो, बड़ी स्याणी बात करण लग गया तू तो आजकल। बात तो मैं स्याणी ही करूँ हूँ भाभी, पर थम मानते तो कोन्या। हाँ, बात तो स्याणी करे है, फिर बताया कोनी के काम आया सै। तसल्ली राख थोड़ी सी, काम भी बताऊंगा और वो भी थारे फायदे का। म्हारे फायदे का? कदे करया सै तन्ने म्हारे फायदे का काम? मानो चाहे ना मानो, इसा काम करवा दूंगा, घरां बैठे बैठे पैसे आवेंगे, गाम तै बाहर भी ना जाणा पड़ेगा। काका, निरा बावली बूच मान रहा है के? इसा कोई काम सै भी दुनिया में? दुनिया में? अरे तेरे गाम की गाम में भाई, जै करणा हो तो बता, करूँ मैं फिर आगे बात। रहण दे, हमने कोनी तेरी बात पे विश्वास, के बेरा के करवा देगा। देख ले भाई युग, काल काल का टेम है तेरे धोरै, ना फिर मैं किसे और की सोचूं। पर काका, काम के सै पहले वो तो बता द्यो। अरे भाई, काम के सै अर थामने के करणा सै, वो थामने पाछै आप बेरा लाग ज्यागा। पहले थाम अपणे दिल की तसल्ली तो कर ल्यो। अरे माँ, इसा के काम करवाओ काका? अरे होगा किमे ठगी बगी का, न्यूए बंडे जा सै यो। ना ए माँ, के बेरा सही में ही कोई फायदे का काम हो। हम्बे, मन्ने तो लागदा ना। अच्छा। के रहा साहब जी, बणी के किमे बात है? बात तो न्यू समझ ले, बण रही है। मतलब? मतलब बोल के रह्या हूँ, अर मन्ने भरोसा है वे जरूर आवैंगे। चलो देखांगे। हाँ। काका राम राम। राम राम। अरे राम राम। मैं तो थारी ए बाट देखूं था। पीढ़ा घाल राख्या पहलां ही बैठण खातर। और? जब मैं न्यू देखूं अक पीढ़े पाढ़े घाल राखे हैं, तन्ने के बेरा था हम आवांगे? किसी बात करे भाभी, म्हारे कुण बेरा, मन्ने ना बेरा होगा तो किसने बेरा होगा? हाँ बता फिर के बात सै? यो भाई सै जनक, अर बहुत बड़ी मोबाइल कंपनी में काम करे है, बाकी की बात तो यो ही बता देगा। देखो जी, म्हारी कंपनी बहुत सारी मोबाइल नेटवर्क कंपनियां के साथ काम कर रही है, अर इस सिलसिले में इस गाम में आणा पड़्या हमने। इस गाम में के करोगे? इस गाम में टावर लागणा है ना, जिसते सारी कंपनियां की रेंज आवैगी। अच्छा फिर? फेर के, हमने टावर लगाण खातर किराए पे जमीन चाहिए, अर उसने देखभाल खातर एक पढ़्या लिख्या नौजवान चाहिए। अर तन्ने बेरा है जमीन का किराया कितना मिलेगा? पूरे 50,000। अर उसमें जो बंदा नौकरी करेगा संभालण खातर, 20,000 उसके। सै के ना फायदे का सौदा? अच्छा, मतलब आप मन्ने उस टावर में नौकरी लगवाणा चाहो हो? अरे नौकरी नौकरी के, अपणे खेत में टावर लगवा ले, किराया भी मिलेगा अर नौकरी की नौकरी, वा भी अपणे गाम के गाम में। हाँ कृष्ण, जै इतना ही फायदे का काम सै, तो तू तेरे आली जमीन पे क्यों नहीं लगवांदा टावर? अरे बावली भाभी, मेरे आली जमीन पे तेरली दुरानी ने दावा ना ठोक राख्या है? कोर्ट केस हो रह्या, सट्टे ल्या राखे उस पे, अर सट्टे आली जमीन पे कोई काम ना हो सकता। अरे युग, समझा रे तेरी माँ ने। माँ, बात सही कह है काका, सट्टे आली जमीन पे किम्मे नहीं कर सकते। हाँ, अर इनने चाहिए पक्के कागज, अर थारे धोरे पक्के अर साफ कागज सै। मन्ने सोची गाम में और किसे के धोरे जावे, इसते अच्छा क्यों ना घर की घर में फायदा करवा द्यूं। हाँ, कृष्ण जी ने रोक रखा हूँ मैं कि अपनी ये जमीन है, मतलब अपने भाई की जमीन सै। बोलो फिर भाई। हाँ बेटा, के लागे फिर तन्ने? माँ, बात तो फायदे की सै, पर फिर भी एक बार सोच लेणी चाहिए। भाई, घणा टेम नहीं सै, आज सांझ ताईं डाट राख्या मन्ने यो। गाम में कई माणसां ने बेरा पाट रह्या है इस बात का, फिर कदे हाथ तै मौका जाता रहवे। कोई बात ना काका, तू घबरा मत ना, मैं बस ये बताई तन्ने 2 घंटे में। ठीक सै, बोल बतला ल्यो अच्छी ढाला। ठीक सै। ठीक सै भाई। ये कृष्ण जी आपके सगे परिवार में है के? हाँ, कति सगे। फिर भी आप है? अरे तेरे दिक्कत सै के किमे? काम होण लाग रह्या है ना। सही बात सै, आपने दिक्कत कोन्या तो मेरे के होएगी? पर नू बताओ, ये मान तो जाओगे ना? अरे तू टेंशन मत ना लेवे, तू खेल देखता जा बस। है माँ। हाँ बेटा। के लागे फिर तन्ने? बेटा, मैं तो अनपढ़ सूं, तू पढ़्या लिख्या सै, तन्ने इन बातां का ज्यादा बेरा होगा। बेरा तो सै माँ, फिर भी सलाह लेणा तो जरूरी सै ना। हाँ तो बेटा, कर ले सलाह। ठीक सै तो माँ, न्यू करूँ हूँ, एक बार सोनिया की और सलाह ले ल्यूँ हूँ, पढ़ी लिखी सै या। हाँ, उस तै कर ले सलाह। अरे पागल, लुगाइयां तै नहीं पूछ्या करे, नहीं तो सिर पर चढ़ ज्या। फेर भी माँ, एक बार बात तो कर ल्यूँ उस तै। अरे मन्नै कह दी ना, कर ले, किसे तै कोई सलाह लेण की जरूरत कोनी। तेरे भी बहम होया रै, अक बहू के बूझे बिना कोनी काम करे तू। के बात होगी जी? कुछ ना, जा अपना काम कर ले तू। बता दो ना, कित गए थे, के करके आए हो? बनाऊं तन्ने रिपोर्टर? सारी हाण ए सवाल जवाब मत ना करे कर मेरे ते। जा, रोटी घाल ल्या। ल्याऊं सूं जी। हेलो, हाँ काका। अरे तन्ने जवाब ना दिया फेर? जवाब? न्यू कर फेर करवा दे काका, माँ भी कह थी, अर मेरी भी नौकरी इसी चाल रही है। अरे फेर सोचे के था, पहले ए ना बता देता। कोई ना काका, फेर ईब कर ले बात। अच्छा न्यू कर, 10,000 रुपये देणे पड़ेंगे। 10,000? क्या नाम के काका? अरे इतना बढ़िया मौका मिलण लाग रह्या, उसके धोरे तो गाम के कई माणस आ रहे थे, म्हारा लगवा दे, म्हारा लगवा दे। वे तो 20-20 हजार रुपये देण नै तैयार थे, पर मन्नै उसतै थोड़ा लालच दिया है। ठीक सै काका, कर दूंगा मैं। अरे कर दूंगा नहीं, कर दे जल्दी तै। ठीक सै तो, ईब आया मैं। सुणै है के? सोनिया। हाँ जी, बोलो। अरे मैं नू कहूँ था, वे घर नै रुपये नहीं धरे हैं, 10,000 रुपये ल्या के दे उन मत मन्नै। 10,000? के करोगे? क्यां में जरूरत पड़गी? तेरे तै जितनी कही जा ना, उतना ही काम करया करे। जा ल्या के दे सट दे नै। फेर बता तो द्यो, इसी के इमरजेंसी पड़गी? तू किमे चाहवै सै के? चली जा। क्या हो गया बेटा, क्यों रोला कर रहा है? अरे माँ, मन्नै हाँ कर दी काका तै, काका का फोन आया था। अच्छा, बढ़िया करया भाई। पर माँ, काका नै 10,000 रुपये मांगे हैं। 10,000? किस बात के बेटा? माँ, सारे गाम नै बेरा पाट गया इस बात का, अर वो आदमी काका नै बुलवा राख्या सै। जब इतना बड़ा काम सै, तो किमे तो खर्चा करना ही पड़ेगा ना। अच्छा। अर या निरे सवाल जवाब करे मेरे तै, मन्नै धमका दी, घणी चौधरी मत ना बण्या करे तू। सही करया, या न्यूए काबू आवैगी, इसतै ज्यादा भेद ना दिया कर तू। ए माँ, मैं तो किमे भेद ना देता इसनै। ल्यो जी। देख ल्यो माँ जी, पीसे लेके जावे हैं अर बताते भी कोन्या, के जरूरत पड़गी। मन्नै बेरा सै के जरूरत पड़ रही सै, अक तेरे तै बताणा जरूरी सै? सारी हाण उरै नै कान लाए राखेगी, और काम कोनी तन्नै? घर के काम में ध्यान क्यों देंदी नी? आगे पाछे न्यू घूमे जाई, के खावे सै, के पहरे सै, कित जावे सै, कित आवे सै, घणी खबरी ना पाके तू। पर माँ जी। और इसे परवर, चल अपना काम कर ले, ना बना दूंगी जासूस। या न्यू सोचे सै, अक सारा घर की चौधर मेरे हाथ में हो, फेर मैं इसा काम होण कोनी दूं मेरे जींदे। ए माँ, छोड़ इसनै, या तो न्यू करती रहेगी। मैं काका नै बुलाया था इब्बे, जा के आऊँ एक बार। रुक जा, मैं भी चालूंगी गेल। चाल तो फेर। हाँ, न्यू कहा करे, एक तै दो भले। हाँ, चाल। देख काका, आज तो बड़ी हेठी मिली। ठीक सै, काम चल गया ना। ले भाई, पिया करे हुक्का? ना जी, मैं ना पिया रहूँ। मैं तो फेर कहूँ जी, और किसे नै देख ल्यो, कोई हो तो गाम में। अरे तेरे दिक्कत के सै, काम होण लाग रह्या है ना। काका। हाँ भाई, होगा। कुर्सी दे, वो पीढ़ा ठा के ल्या रे परे तै। ल्या उरै नै घाल दे वो पीढ़ा। बैठ जा भाभी। हाँ भाई, फेर फाइनल सै या बात? हाँ काका, जब तू इतनी गारंटी ले रहा है तो के दिक्कत सै फिर? देख भाई, मैं कोई गारंटी वारंटी ना ले रहा। यो आदमी रहा, तेरे हामी स्यामी बात करण लाग रहा है, जो किमे बात करनी इसतै बात कर ले। तड़कै मैं कोई जवाबदार नहीं हूँ किसे भी चीज का। भाई टेंशन मत ना लेवे, टावर लागेगा वो थारी जगह पर लागेगा, किते और तो जावे ना, फिर इसमें थारा जावा भी के का। भैया, बात तो सही कहा है तू। बाकी भाई, जै थारी तसल्ली ना हो ना, तो रहण द्यो। मेरे पीछे तो और घणे हांडै सैं। अर यो तो मैं कृष्ण जी नै रोक राखा हूँ थोड़ा हा। अरे हो रही सै बात, दे दे न बेटा पीसे। ले काका। अरे भाई, मन्नै मत दे, यो तेरे स्यामी बैठा, आपस में थाम बात कर लियो, इसे ताईं दे। ले भाई। अरे कितने दिन में हो जाएगा यो काम? बस जी, कागजी कार्रवाई होंगी, जमीन के कागज दिखा दियो, मैं एक एग्रीमेंट बना दूंगा और जल्दी काम शुरू कर देंगे। ठीक सै जी, जल्दी करियो फिर। हाँ हाँ, मैं आज कार्रवाई शुरू कर दूंगा, चिंता ना करो। के बात होगी जी, नौकरी पे ना गए के? छोड़ दी नौकरी नाकरी मन्नै। ईब के करोगे? के धरा है नौकरी में, अपना ही करांगे किमे। के करोगे, वो ही तो बूझूं हूँ। तेरे तै बताणी जरूरी ना सै। हेलो, हाँ जी, करवा ली कॉपी तो मन्नै। ठीक सै, ठीक सै जी, इब आऊँ। सुण, भीतर थैली में फोटो कॉपी धरी होंगी, वे ल्या के दे एक बार। क्यां की फोटो कॉपी? अरे बता दूंगा, पहले मन्नै कर लेण दे जो कर रहा हूँ मैं। जा, तावली ल्या दे मन्नै, वार होवै है। ले। अरे, के हो गया, कित जा है? बेटा, उरै आळे आ रहे हैं आज, कागज मंगवाए हैं, जगह की नाप तोल करेंगे और फार्म भरेंगे फिर। अच्छा, मैं भी चालूं के? ना, मैं ही करवा आऊंगा बस। ठीक सै तो। माँ जी, कित गए सैं ये? ओहो, तेरे तै बता दूं, घणा जरूरी सै के? जा मर ले भीतर नै। माँ जी, आप मन्नै बताते क्यों ना? इसी के बात होगी? सारी हाण काम काम की कहे जाओ हो। मन्नै भी तो बेरा लागणा चाहिए। वे सैं, उननै नौकरी छोड़ दी। उन तै पूछूं, वे ना बताते, आप तै पूछूं, आप ना बताते। दो घेसड़े में सारी बातां का बेरा लाग जाएगा तन्नै। तू ना छोट हुआ मेरे, चली जा मेरी आंख्यां आगे तै, ना बना दूंगी जासूस। या पाकैगी सरपंचनी, काम कानी ध्यान कोनी दिया जा, कान लगाए रखेगी। चौधर के फार्म भरने तो तैयार रहेगी। इसनै बता दो। के रहा रै? माँ, काम तो बन गया, पर वे और पीसे मांगैं सैं। कितने भाई? 75,000। 75,000? हाँ। क्यां के भाई? माँ, सिक्योरिटी होवै सै, पहले भरनी पड़ै सै। टावर लाग्या पीछे उल्टे दे देंगे। फिर सिक्योरिटी क्या नाम की? ए माँ, टावर लगाण में लाखां का खर्चा आवै सै। अर जमीन आळा काल नै ना नुकर करण लाग जा मालिक, ज्यांतै करके सिक्योरिटी भरवावैं हैं। अच्छा, फिर इतने पीसे देगा कित तै? दे दूंगा, मेरे पीएफ के आवेंगे, उनमें तै दे दूंगा मैं। देख ले भाई। मैं तो तेरी सलाह मांगूं था। बेटा, मैं अनपढ़ लुगाई के सलाह दूंगी रै? तू ए सोच ले। ठीक सै, मन्नै तो सोच लिया, करणा ही है इब यो काम तो। बैठ ले, इससे तो पूछ ल्यां। हाँ ए बेटी। हाँ काका। युग सै के घरां? ना काका, वे तो कोनी घर नै। कित जा रहे हैं बेटी? काका, वो तो शहर जा रहे हैं। अच्छा, ठीक सै बेटी, हम भी शहर ए जावां हां। चल भाई। क्या हो रहा है? ए माँ, उनका ना तो किमे बेरा आया अर ना फोन ठा रहे। अच्छा, कितने दिन की कही थी उननै? 2-4 दिन की कही थी, महीना होण नै जा रहा है तो। न्यू कर, अपने काका नै बुला। बुलाऊं सूं। हेलो काका, घर नै आइए एक बार। हाँ, काम सै। ना ना, आ जियो, कोई बात कोनी, काल आ जियो। ठीक सै। के कहा सै? न्यू कह सै बाहर जा रहा हूँ, काल आवेगा। अरे, कदे धोखा हो गया अपणे गेल्यां। मन्नै भी न्यू ही लाग्या माँ। मैं तो अनपढ़ थी, तू तो पढ़्या लिख्या हो के भी बेवकूफ हो गया। तेरे तै बूझी थी ना। मन्नै ज्ञान सै, मेरे सिर ना होवै। के बात होगी जी? किम्मे ना। बता दो मन्नै, किमे दिक्कत लागै सै? अरे यार, अपणे खेत में टावर लगवावां थे, जिसमें हमनै नौकरी और महीने का किराया मिलना था, मतलब महीना का कुल मिलाकर 60-70 हजार रुपया मिलना था। सारी कार्रवाई पूरी होगी। उननै रुपये मांगे, 10,000 एक बै, 75,000 एक बै, वे भी दे दिए, पर ये माणस का फोन ना मिलता। अच्छा, फिर आपने रुपये क्यां तै दिए? अरे, मन्नै काका के कहण पे कर दिया यो सारा काम। अपणा काका कृष्ण है, उसने क्यों कही? उसे नै तो मिलवाया था वो आदमी। अच्छा, वो छोरा जो उन गेली हांड्या करता? हाँ, वो है। अरे, एक बार फोन मिला के देख तू। काका, कई दिन हो लिए फोन मिलाते तो, बंद आवै है फोन तो। अच्छा। कौण सै, कित का सै, कंपनी का पता सता तो होगा, किमे तो बता। मन्नै ना बेरा। तन्नै ना बेरा? था तो तेरा ही जानकार वो। मेरा तो इतना ही जानकार था भाभी, वो म्हारे घरां आया था अर मन्नै थारे तै मिलवा दिया। गारंटी तो तन्नै ली थी काका। मन्नै कोई गारंटी ना ली भाई, अर ना मन्नै पीसे पकड़े। जो करया है उसे नै करया है। मन्नै तो थाम आमी स्यामी मिलवा दिए, ये मेरे सिर होण की जरूरत ना है। किसी बात करे है कृष्ण, तू घर का माणस हो के नै अर इसा काम कर गया। मन्नै के करया है भाभी? तेरे छोरे की गलती है, यो पढ़्या लिख्या है, इसनै सारी जांच करनी चाहिए थी पहले। हम तो तेरे चक्कर में ना बोले काका। मेरा के चक्कर है इसमें? मेरा कोई चक्कर चुक्कर ना है। और म्हारे पीसे? अरे, पीसे जिस ताईं दिए थे उस पै ल्यो, मन्नै कुछ ना बेरा। या तो गलत बात सै काका, तन्नै किस बात का बदला लिया म्हारे तै यो? हे भगवान, बर्बाद हो गए हम तो, नाश कर दिया म्हारा तो। देख किसा लिकड़्या यो सगा हो के भी। चिंता ना कर मौसी, सब ठीक हो जाएगा। अरे तू के करण आया है रे? यो फैसला कराण। यो के फैसला करवावैगा? मैं तो ना करवाऊं, पर वो तो करवावैगा। जनक, आइए एक बार। अरे धोखेबाज, पीसे दे म्हारे। मेरे पे कोन्या। तो किस पे सै? इस कने है। काका। कृष्ण। मेरा क्यों झूठा नाम लेवै है रे? मेरे पे कित तै आवैं थे पीसे? देखो जी, मैं तो नाटूं था इनतै कि इस काम की कोई गारंटी ना है अर अपणे घर का ना फंसाओ, पर इननै यो काम जानबूझ के करवाया सै अर सारे पीसे भी राख लिए अर मेरे तै न्यू बोले किस नाम के द्यूं तेरे तै? ये पीसे तो म्हारे सैं। झूठ मत ना बोलै, ना पिटेगा मेरे धोरै। मौसा, झूठ यो ना बोलता, झूठ आप बोल रहे हो। इस धोरै सारे सबूत सैं, फोन रिकॉर्डिंग, एफिडेविट, पैसे तो आप धोरै ही सैं। सबूत? हाँ, सबूत। अरे वे सारे सबूत पुलिस में जावेंगे। पुलिस? अरे ना ना भाई, इसा काम ना करियो, थारे सारे पीसे उल्टे दे दूंगा। काका, तन्नै इसा काम क्यों करया? भाई, मन्नै माफ कर दियो, मन्नै जलते नै कर दिया था यो काम, इब मेरै अक्कल आ गई, माफ कर दियो भाई। सारे पीसे म्हारे घरां धरे हैं, आज ए दे दूंगा थारे रुपये। हम तै के माफ करांगे? पुलिस देखेगी जो देखेगी, जा लिकड़ जा आड़े तै। अरे बेटा, तन्नै कुकर बेरा पट्या इन बातां का? मौसी, सोनिया नै यो जनक पिछाण लिया था, यो मेरी गेल्यां पड़्योड़ा है। फेर मन्नै इसकी तलाश करी, दबाव दिया, इसनै सारी बात बता दी मेरे तै। आए बेटी, तन्नै म्हारे तै भी ना बताई है। माँ जी, मन्नै आप धोरै कितने बार बात पूछी थी, पर आपनै मेरे तै बताई ए ना। वो तो मन्नै यो काका गेली देख लिया अर मन्नै भाई धोरै फोन कर दिया, अर भाई नै। ए बेटी, तू तो बहुत समझदार लिकड़ी। ना हम तो मारे गए थे, स्याणी बेटी सै मेरी।